एक खुंडे की तर्ज रिकॉर्ड कराता हूँ मैं आपके। तो कहना तर्जां इनाम धरिए। खुंडे नै पांच चार तर्ज गाई म्हारे इलाके में। खुंडा, हुकुमचंद खुंडा। अच्छा, अच्छा, हुकुमचंद खुंडा। हाँ। ठीक। और था धनपत की प्रणाली का। लेकिन जो चौकलिया तर्ज वो गा गया ना, उन तर्जां के महाराज भी खड़े सैं, उनको गाणिया को धर्मवीर जी मिला के। जरूर मास्टर जी। क्या बात है। सेठ ताराचंद अपने लड़के नै गिरवी धर के अपने घर नै आ जाए और उनकी दिनचर्या का वर्णन करते हैं अपना लक्ष्मी चंद जी कि कैसे रहने लगे वहाँ। हाँ, हे रे सेठपणे की बात याद कर, पिछला टेम जा रहा। अरे तोड़ लाकड़ी बेच शहर में लगे करण गुजारा, लगे करण गुजारा। हे रै मण मण करके लकड़ी ढोवे जंगल में तै लेके रे, 1 रुपया कदे 12 आने रोजाना बन जाते, हे रै रोजाना। हाँ, 3 आने का भोजन करे, वो बाकी दाम बताते। उनका गौ ब्राह्मण साधु मिलके रोजाना भोजन खाते, रोजाना भोजन खाते। हे रे ईश्वर श्रद्धा मन में करके रोज करे भंडारा रे। तोड़ लाकड़ी बेच शहर में लगे करण गुजारा। हे रै बीर मर्द दिन लिकड़्या पहले घर तै बाहर लिकड़ गए। गोरे गोरे तन की शोभा सूख सूख के झड़ गया रे, सूख सूख के झड़ गया। हे रै धर्म जाण के अधर्म त्याग्या, शुभ कर्मां पै अड़ गए रे। एक दो दिन कर आया आलस, फेर बाणसी पड़ गए। फेर भिन्न भीतर दिखण लगा भगतां का ढंग न्यारा। अरे तोड़ लाकड़ी बेच शहर में लगे करण गुजारा। हे रावण का भला, हे रावण का बुरा कदे ना सोचो, औरां का सोच भला ले। स्याणा माणस गई बुद्धि नै हटके फेर मिला ले, हटके साथ मिला ले। फिर श्री कृष्ण की मेहर फिर भगतां नै पास बुला ले रे। ओढ़ण पहरण खाण पीण का घर पे काम चला ले रे, घर पे काम चला। फिर भीड़ पड़ी में दमड़ी तक भी मांगण गए ना उधारा रे। बेच लाकड़ी, बेच शहर में लगे करण गुजारा। जरा वीर मर्द काना रख, बस पेट भराई अन्न की। सब कर्मां पे अड़े रहे ना, करी जरूरत धन की। हाँ, 24 घंटे चर्चा करते मन में हरि भजन की। अरे पै लखमीचंद पार होए, जड़ा मेहर श्री कृष्ण की, मेहर श्री कृष्ण। अरे इन कामां में मर्द वीर ने बरस बीत के 12। तोड़ लाकड़ी बेच शहर में लगे करण गुजारा, लगे करण गुजारा। क्या बात है, क्या बात है, क्या बात है। बन गई ना बात? खूब। या तो राजकिशन जी ने खूब गाई जी। चौकड़िया। हाँ, बस गई तो आज गया था राजकिशन यार। मास्टर की तरह। और भी थी कई इसी प्रकार की, कई तर्ज थी जो धीरे धीरे चौकड़िया हांगे लागे हैं, लगभग लगभग विलुप्त होगी। गाए कोन्या आजकल के छोरे फिल्मी तर्जां के ऊपर ले कूदे बैठी चल, ये इतने ऊंचे सामियाने होण, उनके शर्म आए दे भाई। रुपया से जा रहा हूँ, हाँ, ऊपर तक कूद जाए। बिल्कुल, एक, अरे यार भाई। एक मारा का मतलब 10,000 मारे तो ऊपर तो लाख लाख रुपया आए थे। हाँ, हाँ। उस 10,000 में सांगी 20 लड़ दूँ। हाँ। उन्होंने भी रहा था, दुनिया टूट के पड़ेगी। हाँ। बेचो 500 ही 500 लोड। नु कहते थे, मेरा सुंडी पर टेकूंगा, सुंडी पर टेकवाओ ना, हाँ। 1.5 लाख रुपया ठाकर का एक दिन का इनाम आयो, 1.5 लाख रुपया। बाबूदान सिंह जी। हाँ, सांग। बोले। 1 करोड़ 9 लाख तो दान आया उस दिन, और 1.5 लाख रुपया एकला बाबूदान। कर लियो साई जी, 10,000 में आ जाओ। बाप फोड़े के 50 गाम आए, बाम बड़ा इसे आ रहे थे। म्हारा गाम के तो कल ही मानना, हम डंडे डुंडे मास्टर जी देख के मैं 10 रुपये कौन दे सकता। लेकिन मैं वे पड़ा टूट के बनू गड्डी काट दे। नू चल रहा, बीच म्हारा गाम आके देखा तुमने, वो 4-5 दिन का मेला हो है। से तुम उतरे ला रखे थे सबने कैमरे। ओए लाओ। घणे। चाह पानी लाडू खुआओ, गाम बीच 100 बोरिया भंडारा लागे। 9 दिन का बेड़ा भरे हमारे यो। यो जक्का लेण का, हाँ साहब, मैं कमरे से मैं नहाओ दो फुहारिया में। नार तो ल्यो जी सा 9 दिन। अरे एक तो एक बढ़िया कलाकार है, इनका तो वैसे में कोनी आया। सब नु चाहो फागा दिन मेरा और रुपया हूँ 2 लाख। बामण अत्री आया, उन्होंने फागा दिन मेरा, ठाकर बुलाया, फागा दिन मेरा, मैं दोनों करा रहा हूँ भाई। भाई साहब, किसका कराओ बताओ, आपने बताओ। ठीक बात। दोनों टाल करके एक तो बुलाया, जो सुभाष प्रचारी, अरे एक आया मुसलमान। आ जाओ बिरजू भाई। ना बामण आओ।